ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। राजधानी रायपुर म आज ले राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव शुरू होगे हे। ए तीन दिवसीय महोत्सव के शुभारंभ लोकसभा सांसद राहुल गांधी ह करिन। ए मौका म ओमन ह किहीन कि आदिवासी अउ सबो वर्ग के लोगन ला जोड़ के देश के तरक्की के मार्ग प्रशस्त होही अउ इही हमर संस्कृति के पहिचान घलो हरे। ओमन किहीन कि सांस्कृतिक पहिचान के इही भावना आदिवासी महोत्सव म नजर आवत हे अउ ए महोत्सव विविधता म एकता के भावना ला दर्शावत हे। कार्यक्रम के अध्यक्षता करत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन कि समाज के सबो वर्ग के लोगन ला जोड़ के देश के अर्थव्यवस्था म सुधार लाए जा सकत हे। ए महोत्सव के उद्देश्य देश ला विकास के मार्ग म लाना हे। कार्यक्रम म श्री बघेल ह दंतेवाड़ा जिला म गरीबी रेखा के प्रतिशत राष्ट्रीय औसत ले कम करे के घलो संकल्प लीन। ओमन किहीन कि ए समय दंतेवाड़ा म 60 प्रतिशत लोगन गरीबी रेखा के नीचे जीवन यापन करत हे, जबकि राष्ट्रीय औसत 22 प्रतिशत हे। अवइया 4 साल म एला राष्ट्रीय औसत ले कमती करे जाही। मुख्यमंत्री ह आदिवासी मन के संस्कृति संरक्षण के बात घलो किहीन। ए मौका म देश-विदेश ले आए लोक नृत्य दल मन ह आकर्षण शोभा यात्रा निकालिन। उद्घाटन अवसर म छत्तीसगढ़ समेत गुजरात, उड़ीसा अउ बेलारूस के कलाकार मन प्रस्तुति दीन। खबर के मुताबिक, ए महोत्सव छत्तीसगढ़ म पहिली घांव आयोजित करे जात हे। ए महोत्सव म 25 राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के 1800 ले जादा कलाकार मन भाग लेवत हे। ए दौरान 29 जनजाति समूह ह 43 ले जादा नृत्य के प्रस्तुति दिही। महोत्सव म छह ठिन देश युगांडा, बांग्लादेश, मालदीव, बेलारूस, थाईलैंड अउ श्रीलंका के कलाकार घलो शामिल होवत हे। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू ह किहीन कि हाल के जीडीपी के आंकड़ा के बावजूद भारत विश्व के सबले तेजी ले बाढ़त बड़े अर्थव्यवस्था म ले एक हरय। ओमन किहीन कि अर्थव्यवस्था संबंधी आंकड़ा ला हाल के बछर म होए नीतिगत बदलाव के परिप्रेक्ष्य म देखे के जरूरत हे। ए बात उपराष्ट्रपति ह आज रईपुर म इंडियन इकोनॉमिक एसोसिएशन सम्मेलन के उद्घाटन समारोह म किहीन। अर्थव्यवस्था म आए अस्थायी सुस्ती के दौर ला बाजार के स्वाभाविक चक्र बतावत श्री नायडू ह किहीन कि निजी क्षेत्र के संगे-संग अर्थशास्त्री मन ला ए समझना होही कि मुक्त बाजार अर्थव्यवस्था म संभावित मंदी एक स्वाभाविक प्रक्रिया हे। ए मौका म उपराष्ट्रपति ह अर्थव्यवस्था म तेजी लाए खातिर सरकार डहार ले करे जात उपाय के उल्लेख करिन। कार्यक्रम ला राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घलो संबोधित करिन। तीन दिवसीय ए सम्मेलन के दौरान देश भर ले आए अर्थशास्त्री आर्थिक विकास, आजीविका अउ पर्यावरण, वित्तीय संवाद जइसन विषय म अपन शोध पत्र पेश करे के संगे संग अर्थव्यवस्था ले जुड़े विषय उपर गोठबात करही। ए सम्मेलन के आयोजन पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय के अर्थशास्त्र विभाग डहार ले करे जावत हे। राष्ट्रीय स्तर म छत्तीसगढ़ ला एक घो फेर बड़े उपलब्धि हासिल होए हे। केंद्र सरकार के कार्मिक मंत्रालय डहार ले जारी सुशासन सूचकांक म छत्तीसगढ़ ला देश म चौथा स्थान मिले हे। सुशासन दिवस म जारी ए सूचकांक म मुख्य रूप ले 10 क्षेत्र, कृषि, वाणिज्य उद्योग, मानव संसाधन विकास, जन स्वास्थ्य, सार्वजनिक ढांचा अउ सुविधा, आर्थिक शासन, समाज कल्याण अउ विकास, न्यायिक अउ लोक सुरक्षा के संगे संग पर्यावरण, नागरिक केंद्रित शासन ला घलो शामिल करे गे हे। ए सबो क्षेत्र ला 50 बिंदु के आधार म मापे गिस। ए सूचकांक म छत्तीसगढ़ ला 5.50 अंक दे गे हे। नागरिकता संशोधन कानून लागू करे जाय के समर्थन म आज कोरिया जिला के बैकुंठपुर म एक रैली निकाले गिस अउ सभा के आयोजन करे गिस। एमा सबो धर्म, जाति अउ संप्रदाय के लोगन बड़ संख्या म शामिल होइन। बैकुंठपुर के मिनी स्टेडियम ले ए रैली घड़ी चौक पहुंचिस। इहां आयोजित सभा ला लोगन मन ह नागरिकता संशोधन कानून के समर्थन करत किहीन कि ए कानून देश हित म हवय। सभा के माध्यम ले नागरिकता संशोधन अधिनियम के प्रति लोगन मन म फैले भ्रम ला घलो दूरी करे के प्रयास करे गिस। महासमुंद जिला के सैकड़ों किसान मन ले फर्जी हस्ताक्षर करा के करीबन 62 लाख रुपया के धोखाधड़ी करे के मामला म पुलिस ह कुरूद के एक राइस मिल के संचालक के खिलाफ मामला दर्ज करे हे। किसान मन ह आरोप लगाए हे कि राइस मिल के संचालक ह मंडी के अधिकारी मन ले मिलके उखर सौदा पत्र म फर्जी हस्ताक्षर करवाइन। ए मामला म कई गांव के किसान मन ह पहिली घलो मुख्यमंत्री अउ कृषि मंत्री ले शिकायत करे रिहीन। राज्य स्तरीय विज्ञान पहेली प्रतियोगिता परीक्षा अवइया 29 दिसंबर के राजधानी रायपुर में आयोजित करे जाही। परीक्षा के आयोजन प्रोफेसर जेएन पांडे हायर सेकेंडरी स्कूल ला बिहिनिया 11 बजे ले मंझनिया 12:30 बजे तक करे जाही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहीं सिरावत हे। जय जोहार।